କରୁଛି ଆମେ ଭିଜିଟ୍ କରିବା ପାଇଁ ଆସିଛୁ ନର୍ସରୀ ଗାର୍ଡୁ ଏସାନ ଗାର୍ଡୁ ମୁଇଁ ବଡ଼ ଗାର୍ଡୁ ମୁଇଁ ଦେଖିବାକୁ ଆସିଛି ଆଙ୍କେ ମୋତେ ଚିହ୍ନାଇ ଦେଉଛନ୍ତି ଜଣକୁ ଡାକଲା କିଏ ଜଣେ করবি বলে ইনসান কি করাই থাকবো মাত্র আমার নরমাল জানবে কইব তাকে কাইকে ডাকলুস আমকে কাইকে কৌস নাই বলবে আরে ডকরি ডকরাকে হুড়বে না এটা তোমার গাঁর মাইজি মানে সব পারু নই বলবো নাই তো আরে ওকে ଥଣ୍ଡା ଥଣ୍ଡା ଲାଗୁଛି ଆଜି ବର୍ଷା ହେଲା ପାଇଁ ଆମେ ଦୁଇ ଜଣ ବୁଲିବାକୁ ଆଇଲୁ କାଇଁ ଏଇଟା କଇଲାରୀ ଗଛ ଏଇଟା କଇଲାରୀ ଶାଗ ଗଛ ଏଠି ଏ ଶାଗ ଖାଇବାକୁ ବଢ଼ିଆ ଲାଗିବ ଏମାନେ ଆକା ଏଠି ସବୁ ଚାରା ପକାଉଛନ୍ତି ଖୁଆ କାଇକି ଷ୍ଟାଇଲ କରୁଛନ୍ତି ଦେଖ ଏଠି ସବୁ ଗଛ ମାନେ ଅଛି ନର୍ସରୀରେ ବଙ୍ଗଳାଗୁଡ଼ା ଆସିକରି ଯାକୁ ଗଛ ଦରକାର ବୋଲେ ନେବ ଲଗାଅ ଗଛ ଲଗାଅ ଆହୁରି କିଛିଟା ଜଙ୍ଗଲ ବଞ୍ଚାଅ ପିଲାମାନେ ତୁମର ପିଲାମାନଙ୍କୁ କାମ ଦେବ ଆମେ ବଢ଼ାଇ ଦେଉଛୁ ସେୟା ପାଇଁ ତ କହିଲେ ଆମର ପିଲାମାନେ ଖାଇ ବନର ମାକଡ଼ ପିଲା ଗାଇଲା ଗଛ ଫଲ ଖା ଗଛର ଫଲ ଖା ବସ ଦେ ତେନ୍ତୁଳି ଗଛ ଅଛି ଅଁଳା ଗଛ ଅଛି ପଣସ ଗଛ ପିଜୁଳି ଗଛ ସବୁ ଗଛ ବରକୋଳି ପିସ୍ତା ବାଦାମ ଆହୁରି କରଞ୍ଜି ଗଛ କଇଲାରୀ ଶାଗ ଗଛ କେତେ ପ୍ରକାର ଗଛ ଅଛି ଆମେ ସେ ଗଛର ନାଁ ଯାକ ମଧ୍ୟ ଜାଣିନୁ ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ ନର୍ସରୀ ଏଟା ନୁହେଁ ଯିବା ହେଇଗଲା ଆମର ଭିଜିଟ୍ ଖାଲି ବୁଲିବା ପାଇଁ ଆସିଥିଲୁ ଆମେ ବର୍ଷା ହେଲା ଥଣ୍ଡା ଥଣ୍ଡା ପାଗ ହେଲା ସେଥିପାଇଁ ବୁଲିବାକୁ ଆଇଲୁ ଆରାମ ଲାଗୁଛି କରେଣ୍ଟ ନାହିଁ ଏବେ ଯାଇକରି ରାନ୍ଧବେ ଅନ୍ଧାରେ ଯାଇକରି କଚ କଚ ଲୁଣ କେତେ ହେଲା ମସଲା ଲାଗଲା ଏତେ ଏକା ଅଧାର ହେଉଛି ତମଠି ଲୁଣ ପାଖାଇ ଦେଉ ସବୁ ଚେକ୍ କରି ହଁ ବାଉଁଶ ଗଛ ଆରି ଅଛି ଏଠି ଆତ ଗଛ ଆହୁରି ନାଇଁ ଖାଇବାଟା ବି ଅଛି ଆରି କଣ୍ଟାଟା ବି ଅଛି ଏଟା ଆତ ଗଛ ନିମ୍ବ ଗଛ ଅଛି କ'ଣ ନାଇଁ ନର୍ସରୀରେ ଦେ ଗଛ ଏବେ ନେବା ଲଗାଇବା ମାଗ ମୁଇଁ ଲଗାଇବି ସାନଟା ଗୋଟେ ମାଗ ଏଇ ଦୁଇଟା ହଇ ଗାଇ ମାଗ ବୋଲୁଛି ଏଇଟା ଗୋଟେ ପିସ୍ତା ବାଦାମ ଗଛ ଗୋଟେ ଆର ସେ ବରକୋଳି ପିସ୍ତା ବାଦାମ ଗଛ ଓହୋ ଆହୁରି ବରକୋଳି ଗଛ ଆରି ସେ କୃଷ୍ଣଚୂଡ଼ା ଗଛ ବିହାର ଗୋଟେ ତିନିଟା ଆଣିଦେଲେ ସବୁ ରୁଣ୍ଡାଇ ଦେଇଦେବ ଏ ଛିଡ଼ତେ ନର୍ସରୀର ଗଛ ଆଉ କେବେ ଆସିନାହିଁ କେତେ ବଡ଼ ଏ ପଣସ ଗଛ ଆରିକାଏ ଏଇଟା ଟାଙ୍କି ଗଛ ଟାଙ୍କି ଗଛ କାହିଁକି ଏଇଟା ନୁହେଁ କି ଶାଗୁଆନ ହେ ଏଇଟା ସେ ଫୁଲ ଫୁଟବ ସେ ଗଛ କି ଏଇଟା ଏଇଟା ପିଙ୍କ କଲର ଫୁଲ ଫୁଟବାର ଯେ ଗମାରି ଗଛ ସେ କଣରେ ଗୋଟେ ଅଛି ବଡ଼ଟା ଗମାରି ଗଛଟା ଯେଉଁ ଆସିବେ କି ଏଇଟା କିସଟା ଘାସ ଆମର ଗାଁର ଘାସ ଖାଇକି ନେଉଛ
लगाओ ଭଲ ଲାଗୁଛି हाँ सियाटे लगाइले हेबो तेंते आज तुमर गच मान शांति हेले मान शांति हेले बोलुची ବର୍ଷା ପଡିଲା ଟିକେ जे तुम्हें सब दिन तो शांति कराउछ अरे ହଁ କାମ କି हाँ ରାସି खाए से गाँव लहर के टाइम पर फल में चिड़िया जाओ तर एकला लो जितना दिखाते हैं और ये लोग उतर उतर काटा से नहीं ले कोई ले आती है हुई आ राइबी या ଆଉ ତ ଗାର ମନା କରୁଛି କି ବୋଲ बसी करी करबा ता जे खारा हेले मात्र आइबी नहीं करारे तो पारबी नहीं कर पारले करले तो भल अरे घर पाखरे तो अरे जे 10 दिन पर सही हेबो बढिया आइछि तो एडा की गछ এটা সে সামান পড়ি গেছে গাই एडा सागवान गछ की সাদ গছটা সাদ সাদ साद बोले সাদ বলে এমতি জঙ্গলরে মান থিব बोले छुचाई बड़वा गछ ফল নাই আর কিছু দেখ मुंडिया मारी हे बहुत এই গছর ফল নাই কেতে গছর ফল নাই মাত্র ডঙ্গরে মান লগাউଛନ୍ତି डंगर बढु बोली नहीं एडा चामकोली गछ এটা জাম করি एटा ओळा এটা হাই গছ কেমছে ফল নাই एटा फळ फळ भो কে জানে बरकोली काई की নাই এটা বরকলি নয় এটা हेले नहीं जाओ नहीं से बट गोड़ खसबो বরকলি লগাইছি কুটি হলে মাত্র এটা কি কোনটা কি না এটা নাই কোনটা আছে সেটা होय कंटा थिबो एना नि कृष्ण चूड़ा गछ कुटा এদিকে हां से नाली नाली फूल फुटबा गछ ফুল गोटे नहीं ফুল ফুটলে আগে জনা পড়বো সেটা हाइ डो हाइ ताके पचारले को मते से गछ लगाइबा को बेसी इच्छा তো কাই করবো फूल फुटले केते सुंदर दिसुची रास्ता जाको देखी देखी ढुकी जाई এটা তো एना नाली रंगर फुटबाटा की से নীলিয়া बैंगनी कलर रो বাইগনি কলর আমটি থিলা নাকি মরি গলা डोकरा पचारी घट नहीं लगाइले हेता কিছু কাম কো নাই খালি ফুল আছে फूल फुटबो केडे सुंदर आजि काली फुटिची रास्ता रे माने ও हम गला वर्ष उठाइथिलु जे জয়পুর রাস্তারে हौ से फोटो मान केणे हेला এটা তো আমি নেই লগাইছিলু কাছে কাছে পানি দিছি एटा टेक गछो काय তেল গছ না এটা নাকি পিস্তা বাদাম গছ ओहो हेले गटे चरो खाइने बा চোর বাকি দরকার মাঙ্গল গাই দেউ না बंचला नहीं जो टाइम रे बंची थिला हाइती देखो बोरिंग पास रेडकीटा हेतिला तोळे पानी बेसी ही गला कुई गला कुई गला आर गोड देवी बोली छी जे तार लगा गा दिन आइले बोले देवी लगाइबा दिन केबे ईशा मन जानी थिबे नहीं हेले दुईटा मागो हां मके यार गोड़ दियो से मन जानी छंती तो सेटा से टाइम रे से देबो पिस्ता बादाम कोन सी देवी बोली केते बड़ गोसई एटा हैला कृष्ण चूड़ा गछ मुई गोटे नहीं करी लगाइबी ना एटा नहीं लगाइबी से गेट पास रे लगाइले बढिया हाय सुंदर दिसबो देखनी सोलार सोलार हे लाइट लाइट केते सुविधा नर्सरी रे सोलार लाइट लागिची मातर हमर टांडे नै एडा को सीजन रे लगाइबे जे लगाइ करी पानी देले हेबो खाय बंचाई ना का रास्ते में रे पाना ना मिला लगा जाकी कर देवी नांगला कास्तिला मात्र देबो जेटा देवी बोलथिबो हम देबो अमृत भंडा गछ को केमती करी लगा हिची ढांका हिची केतोली नेबे बोली भयंकर करिची मत नहीं जाउछंदी नहीं के ए कष्ट करबो नेबा लोक नहीं बेग लोग भर्ती नहीं जाउछंती केरेज भर्ती केरे बेला की तेली मनाई भरेती ए सब बेले जोगी थिबो के झंटा मंजी केते हे थिला सब तो कदली केंदी करूछंती हेले बदली नय काय एटा काय सान सुरुटा हां चिबा चिबा पवन हला मिठा डिवाइड कर दे टोकरा के कोई थिबी काई चिबा हो से पिस्ता बांध हां दिया आर बरकोली आरी पिस्ता कृष्ण चूड़ा कृष्ण चूड़ा रंगर नाली नाली अढाणी आउरी आइबो बेटा ताजा
ତୋର ମସ୍ତ ମସ୍ତ କିସ୍ଟା ହେଲେ ଆସରି ଗଲୁ କି ନାଇଁ ଆମେ ଡକରି ଗଲୁ ବେ ଆମର ଧାଙ୍ଗଡ଼ି ବେଲର ଗୀତ ସେଟା ଏଠି ରାନ୍ଧୁଛ କି कुकुड़ा गोट पड़ा होवे काय ए टिजिया खत काय साग ए देखाय घाटले बे काढी लगे काय साग के जन खाइबो एटा ए 4 लोग जाक रहउछ कइटी हाय उठबे ए देती गोट गादा हिची बोलुथिले अंके फल पिला मन काढी खाउथिबे ए देहाई सी आइते बोले टुकी मन किला ही आइबे बे नर्सरी पत्ता काजू मिल रहले भितरे आइबे नहीं के आइबे गोट ए से पिस्ता बादाम गछ गोट दियो पचे देबू हां गुलाड़ के एड़की बोढ़ी रहला पानी रही गोला पई कई पानी रहिला कुई गोला चेरो बेसी पानी हो गला सेटा पिस्ता बादाम गछ गोटे आरी किस्टा सेटा बरकोली गछ अछि काई की बरकोली हां छे कूद केंती दिने लगाइबार जे ए आत फल ले खाइबू कि नहीं काय कर खाइबा बरकोली तो হয় খাইবু আর ভূতে খেলে বিকবু टेप बोडला नि टेप के फोर লিচু গাছ লাগাইছু काय লাগাইছু नहीं इटी से लगाई छंती एडकीटा हिची आम टी से लगाई छु আর সে কৃষ্ণচূড়া গছ রং ফুল ফুটবাটা কি হ্যাঁ নাই রং ফুল ফুটবাটা কি বাইগনি কলর ফুটবাটা এ কৃষ্ণচূড়া গছ কোটা হয় হয় রংটা ফুল ফুটবাটা তো মতে করে দিও সেটা से फूल को आको सौदा लागु কেবকে দেব কেবে দেব পাসুর বনাই তো পাসুর লে বলে গাই ভরি দিবি ভিতরে দিও হ্যাঁ মনে পকায় সে রঙ ফুল ফুটবাটা হয় বর্ষা উতুরলে লগাইলে হব নাকি কইছি কাই রেকর্ডিং ଅଛି না ଏମିତି ଆଗ କରିବେ